इतनी बात जब बांदी के मुंह तै सुणी चंदकिरण नै, तो कहण लागी, बे एक काम कर, तू इबकै फेर जा, इबकै उसनै तू बातां ला ले जाके, मैं भी अपणी झांकी म्ह के देखूंगी, इसा किसा बाबा सै वो, जिसमें इतनी खासियत सै। तो बांदी शर्त के ऊपर वापस चल दी अर जाके बाबा जी ती कहण लागी कि मोडे, तू आड़ै भेष बदले पड़्या, तेरा आच्छे हाथ आच्छे पां, किते करके खा ले नै। जब भेष बदलण का जिकरा सुण्या बाबा जी नै, चंदकिरण तै न्यू बोल्या, बेवकूफ बांदी, भेष तो पता नहीं किस किस नै बदले हैं, खामखा भेष कोई नहीं बदलता। किस किस नै क्यों भेष बदले, उदाहरण लाग्या बतावण। Our new तै चंदकिरण अपणी झांकी में बैठी बैठी बाबा जी नै लागी देखण। तो के कहण लाग्या भला बाबा जी? बेमतलब क्यों बकती है बांदी, तेरी अक्कल मारी किसने? चंद किरण नै ब्याहवैगा रही, समझ भिखारी किसने? बेमतलब क्यों बकती है बांदी, तेरी अक्कल मारी किसने? चंद किरण नै ब्याहवैगा रही, समझ भिखारी किसने? बेमतलब क्यों बकती है बांदी, तेरी अक्कल मारी किसने? चंद किरण नै ब्याहवैगा रही, समझ भिखारी किसने? हाँ, चंद किरण नै ब्याहवैगा रही, समझ भिखारी किसने? कह्या के किस किस नै अर क्यों भेष बदले, किस किस के नाम दिए बता। अर्जन कृष्ण बणे भिखारी, धन के भूखे ना थे। सबनै देखे भीख लेण जब मोर धवज घर जा थे। सत अजमाणा चाहवै थे के शेर पूत नै खा थे। बिंदा का सत तोड़ण नै खुद विष्णु जी बिमा थे। या स्याणी बेटी नहीं लपेटी, स्याणी बेटी नहीं लपेटी, गई बैठा कवारी किसने? चंद किरण नै ब्याहवैगा रही, समझ भिखारी किसने? बेमतलब क्यों बकती है बांदी, तेरी अक्कल मारी किसने? चंद किरण नै ब्याहवैगा रही, समझ भिखारी किसने? हाँ, चंद किरण नै ब्याहवैगा रही, समझ भिखारी किसने? एक प्रतापी राजा बलि होए, जिसका यश था सारे। रूप बावना धार पहुंच गए खुद भगवान द्वारे। सब जाणे थे धर्म बलि का, कद्दे भी ना हारे। बेमतलब तै कौन बता दे रूप दूसरा धारे। जब आप जाल में आण फंसे, जब आप जाल में आण फंसे, दे छोड़ शिकारी किसने? चंद किरण नै ब्याहवैगा रही, समझ बण्या भिखारी, बण्या भिखारी जरासंध नै, कृष्ण मारण चाल्या। विश्वामित्र बणा भेष भिखारी का, करके धारण चाल्या। सत तोड़ूंगा हरिश्चंद्र का, वो इस कारण चाल्या। हरिश्चंद्र भी खुद ब्याही के सिर नै तारण चाल्या। ना आप बता दे भूंडे लागे, ना आप बता दे भूंडे लागे, ये बेटा नारी किसनै? चंद किरण नै ब्यावेगा, रही समझ भिखारी किसनै? बेमतलब क्यों बकती ए बांदी, तेरी अक्कल मारी किसनै? चंद किरण नै ब्यावेगा, रही समझ भिखारी किसनै? चंद किरण नै ब्यावेगा, रही समझ भिखारी किसनै? और ये बात कहते कहते राजा मदन सेन जो बाबा के भेष में बैठा था, उसकी नजर झांकी में चली गई, जड़ै चंद किरण बैठी थी। जब दोनुआं की आंख मिली तो उसनै देख के चंद किरण नै राजा मदन सेन के कहण लाग्या भला, वाल्मीक नै, वाल्मीक नै लेख लिखे थे लंकपति रावण के, सौ सौ जतन बणाए थे उन्नै जनक सुता ठावण के। म्हारी आशा पूरी होगी तै हम फेर नहीं आवण के। जगन्नाथ के गांव घर बहुत दूर गावण के। सतगुरु सेवा करे बिना, सतगुरु सेवा करे बिना, आ जालदारी किसनै? चंद किरण नै ब्यावेगा, रही समझ भिखारी किसनै? बेमतलब क्यों बकती है बांदी, मेरी अक्कल मारी किसनै? चंद किरण नै ब्यावेगा, रही समझ भिखारी किसनै?